नमस्कार मंडळी, गुजर रंदक में तमारू स्वागत है। आज आपण बनारसू छोलानो लोट। छोलान समारनी recipe already channel पे अपलोड થઈ जेली है। वीडियो देखान बाकी वशे तो नक्की चेक करोजो। छोलान लोट अने छोलानो समार इना में आ डिफरन्स आवच के छोलानो समार है ते थोड़ो घट्ट आवच अने छोलानो लोट है ते थोड़ोसो पानी आवच। चलो तो पई आपण आवड़ा ह्या छोलानो लोट बनाई लेसू। वीडियो ने शुरुआत करें। छोलान लोट बनावन करता या हुए 1 वाटकी शिंगोंदाना लैला है आणि शिंगोंदानाने आपण शेकी लेसू। शिंगोंदाना शेकान करता सुद्धा एक पद्धत आवच, ते म्हणजे कढई आपण मध्यम गॅस पे गरम कर लेवानी है। नंतर ती गॅस आपणे बारीक करने शिंगोंदानाने शेकी लेवानी। शिंगोंदानानु साल है ते थोडंसं तडकच, त्या सुधी आपण शिंगोंदानाने शेकी लेसू। जर फुल गॅस पे आपण शिंगोंदाना शेकी लिदा ते शिंगोंदाना बळी जाय, पण व्यवस्थित शेकावता नाही, म्हणून एकदम बारीक गॅस पे आपण शिंगोंदाना या शेकी लेसू। बारीक गॅस पे शिंगोंदाना शेकेला जेरे तिनी जे रेसिपी ते खूप स्वाद दे। हावड़ा आपण शिंगोंदानाना आमार फोतरा काढी लैला है आणि तिने मिक्सर में बारीक आपण पिळी लेसू। तमने वाटी तो तमे साल न काढता सुद्धा पिळी शकत। हावड़ा आपण मिक्सरना भांडा में 7-8 लसण पाकळ्यो, अर्धो चमचो जीरू आणि 3 चमचो समार लाकीने मसालो पिळी लेसू। हावड़ा पिळेला मसाला में हावड़ा शिंगोंदानानो भुक्को है ते थोडोसो लाकीने, तिना में पाणी लाकीने आपण तिने पिळी लेसू। भांडू लहान रेवामुळे आपण बेगान में आय भुक्को है तिने मिक्स कर लेसू। हावड़ा बट्टो भुक्को लाकाय जेलो है, तिना में वय पाणी लाकीने आय कन्सिस्टन्सी पे आपण तिने तयार कर लेसू। लोट बनावन टाइम ने आपण तिना में थोडंसं पाणी वय ॲड करणार आहे। या हुए एक मध्यम आकारनो कांदो लेने तिने बारीक मोळी लेलो है। कढई आपणी गरम થઈ जेली है, हावड़ा आपण तिना में तेल लाकीने तिना में राई लाकी लेली है, जीरू लाकी लेली है आणि हावड़ा आपण कांदो लाकी लेसू। आणि हावड़ा कांदो आपणो पूरो मऊ थाच आणि थोडोसो लालसर थाच, त्या सुधी तेल में तिने आपण सतळाई लेसू। कांदो लाकाती शिंगोंदानानु जे लोट है ते खूप मस्त स्वाद देच। एकदा तमे कांदो लाकीने नक्की ट्राय कर देखोजो। कांदो आपणो लालसर થઈ जेलो है, हावड़ा इना में आपण थोडंसं छोलान लोट में थोडंसं पाणी लाकीने कन्सिस्टन्सी ॲडजस्ट कर लेसू। तिने थोडंसं मिक्स कर लेसू आणि वही मिक्सरना भांडा में पाणी लाकीने या आपण ॲड कर लेसू। पूरो टोटल 1 वाटकी शिंगोंदाना जो भुक्को वशे तिनी करता 2 ग्लास पाणी या हुए वापरेलू है। शिंगोंदाना लोटनी जे कन्सिस्टन्सी आवत ते आपणा पे रेच। हावड़ा आपण इना में मीठू लाकी लेसू, मीठाने व्यवस्थित मिक्स कर लेसू आणि हावड़ा इना में कतमर लाकी लेसू। आणि हावड़ा आपण आय जे छोलान लोट है तिने बारीक गॅस पे 4 ते 5 मिनिट गत काढ लेसू। इना में आपणे चढावानु वगैरे काई न रेतू, पण जेटलो आपणो जे छोलान लोट है ते गतकच तेटलो ते स्वाद दे। आणि इनी कन्सिस्टन्सी ते आपणे जे रोटीने लगाडीन खावान वशे तो थोडंसं घट्ट मुकू पड़े, किंवा आपण चोळीन खावान वशे थोडंसं पाणी करू पड़े। म्हणून तमने जे कन्सिस्टन्सी गमती वशे ते पद्धती तमे आय लोटने ॲडजस्ट करी शकत, पण 2 ग्लास पाणी परफेक्ट થઈ जाय। या पद्धती परफेक्ट कन्सिस्टन्सी पे आपणो जे छोलान लोट है ते तयार થઈ जेलो है। ती छोलान लोट हावड़ा आपण या सर्व कर लेसू। छोलान लोट आपण रोटलीन जोडे तो मस्त लागसच, साथेच आपण रोटलो किंवा भातनी जोडे सुद्धा खूप भारी लागच। एकदा तमे जर नाही भातनी जोडे खायला वशे तो छोलान लोट भातनी जोडे खाई देखोजो। आणि भात आहे थोडंसं मऊ जे म्हणजे इंद्रायणीनो भात वशे तो बेस्टच। रेसिपी गमी वशे तो रेसिपीने लाईक करोजो, शेअर करोजो तमारा फ्रेंड्स फॅमिली जोडे અને વેચ आपणे पारंपरिक रेसिपीज देखान करता गुजर रंधकने सबस्क्राईब करो। અને वही तमने केवे रेसिपीज देखान गमशे ते सुद्धा मने कमेंट करने कही शकच। धन्यवाद।